मोरो ख़बर शामिल कर जदी मोरो सिंध मां जितां सिंधी अल्ताफ़ सुमरो की रिपोर्ट मुताबिक मोरो में बदअमनी ख़िलाफ़ अवाम जो एहतजाज। मोरो शहर के रहवासी परवेज़ अहमद भट्टी एहतजाज कंदे चयो आहे त मुंहिंजा मासात मुमताज़ अली भट्टी ऐं अली दोस्त भट्टी गचेरो खां मोरो तरफ़ अची रहा हुआ त गचेरो रोड ते ज़ैतूननि जे बाग़ वटां नामालूम हथियारबंदनि पारां विच रोड ब्लॉक करे ईंदड़ वेंदड़ माण्हुनि खे फुर कई जॾहिं त मुंहिंजा मासात जेके पंहिंजे ॿिनि अलॻि अलॻि गाॾियुनि ते अची रहिया हुआ त खेनि मोटरसाइकिलूं मोबाइल फ़ोन ऐं ॿियो सामान फुर कयो वियो आहे। अहिड़ी रिपोर्ट मोरो थाणे ते दर्ज कराई वई आहे। मोरो शहर अंदर चोरियूं रोज़ जो मामूल बणियल आहिनि। माण्हू बदअमनी सबबि पंहिंजे घरनि ताईं महदूद थी विया आहिनि ऐं कारोबार पिणु सख़्तु मुतासिर थी रहियो आहे। पुलिस इंतज़ामिया मोरो शहर अंदर अमन ऐं अमान कराइण में मुकमल तौर ते नाकाम थी चुकी आहे। एहतजाज कंदड़ पारां मुतालबो कयो वियो आहे त नोटिस वठी फुरथियल मोटरसाइकिल वापसि कराए ॾिनी वञे। बस ऐसे जी अच वञा आवाम जो माल महफ़ूज़ न आहे। हीअ असांजो ॻोठणो वीचारो हींअर हिन खां ढकणी करे हिन खां ॿ गाॾियूं फुरिया आहिनि। हिननि जो हीअ ॿी गाॾी आहे जेकी हिन हफ़्ते असांजे हिन ॻोठ टी गाॾी आहे जेकी हिन हफ़्ते मां फुरी आहे। असां मोहतरम जियाउल नज़ार साहिब खे अर्ज़ु था कयूं त महिरबानी करे बदअमनी ख़तमु कई वञे ऐं महिरबानी करे अवाम जो जेको माल आहे हुन जो तहफ़ुज़ ॾिनो वञे ऐं महिरबानी अगरि तव्हां कीअं गाॾी फुरी अथनि जी फर्क है ओचितो आहे पाण घणा ॼणा हो? 6 ॼणा असां 4 ॼणा जो। अच्छा उन गुज़ारा गुज़ारा हाणे इहा हालत आहे जो शहर में लाक़ानून त उहा आहे जो 6 माण्हू औज़ार खां घुमंदा था वतन। केरु पुछण वारो कोन्हे, कानून कोन्हे, का शइ कान्हे, कानून नाले का शइ कान्हे का। महिरबानी करे असां SP नौशर फेरोज़ ऐं जियाउल नज़ार साहिब खे अर्ज़ु था कयूं त बराए महिरबानी अवाम जे माल जो तहफ़ुज़ कयो वञे ऐं हिननि वीचारनि बेपोच माण्हुनि जी मदद कई वञे। वॾी महिरबानी। ज़ुल्म लॻो आहे छा हिन ते निकिरी को था घर खां